बंधु माने आसुची भयंकर तथा विरल चंद्रग्रहण। चलित वर्ष अर्थात 2025 मसीहार शेष अर्थात अंतिम चंद्रग्रहण लागिबाकु जाउछि। 7 सेप्टेम्बर 2025 रविवार दिन अर्थात भाद्रव पूर्णिमा दिन राहुग्रस्त पूर्णग्रास चंद्रग्रहण पड़िबाकु जाउछि। सेही दिन खुदुरुकुणी ओसार शेष पाळी मध्य पडुछि। एहा सहित एही दिन भागवत जन्म मध्य पडुछि। अनेक व्यक्तिଙ୍କ मनरे एही द्वंद्व थिबो जे एही चंद्रग्रहण पालनीय कि नुहे। तेबे आपनकु गोटिए कथा स्पष्ट करि देउछु जे एही 7 सेप्टेम्बर रविवार को लागिबाकु जाउथिबा चंद्रग्रहण संपूर्ण भाबरे ओडिसा रे पालनीय हेबो। एहा सहित एहा पूर्णग्रास अर्थात पूर्ण चंद्रग्रहण पडुअछि। एही ग्रहण रे हांडी छाड़ बा पाक त्याग सुनिश्चित करा जिवो। तेबे आजिर एही भिडियो रे आमे आलोचना करिबा जे 7 सेप्टेम्बर रविवार दिन लागिबाकु जाउथिबा चंद्रग्रहणर स्पर्श समय रु नै मोक्ष प्राप्तिर समय केते बेले रहिछि। ओडिसा रे एही चंद्रग्रहण केते बेले दृश्यमान हेबो। सूतक समय बा पाक निषेध समय बा हांडी छाड़ समय केते बेलु आरंभ करा जिवो। एहा सहित चंद्रग्रहण समय रे केउ कार्य करिबा शुभ अटे एवं केउ कार्य करिबा अशुभ अटे। गर्भवती महिला माने एही समय रे कोन करिबा उचित एवं कोन न करिबा उचित, किपरि रहिबे सावधान एवं खुदुरुकुणी ओसा केमिति करिबे, जहाकी पांजीर निर्भुल गणनारू संगृहीत अटे। एहा व्यतीत केउ राशिर व्यक्ति विशेष मानक उपरे एही चंद्रग्रहणर शुभ प्रभाव रहिछि एवं केउ राशिर व्यक्ति विशेष मानक उपरे एही चंद्रग्रहणर अशुभ प्रभाव रहिछि। एही समस्त विषय रे आजिर एही भिडियो रे आमे माने आलोचना करिबा। आपण मानकु गोटिए अनुरोध, निजर फायदा पाही आपण माने एही भिडियोटी को शेष पर्यंत निश्चय देखंतु। तेबे भिडियोटी रे आगो को बढ़ेबा पूर्वरु भिडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि दियंतु एवं कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय श्री जगन्नाथ जय मां लक्ष्मी निश्चय लिखंतु। 7 सेप्टेम्बर 2025 भाद्रव मासर शुक्ल पक्ष पूर्णिमा तिथि दिन अर्थात रविवार दिन घटिबाकु जाउछि चंद्रग्रहण। बंधु माने ग्रहण हेउ बा पराग हेउ एहार प्रभाव समग्र जीव जगत उपरे पड़िथाए, समस्त राशि नक्षत्र उपरे पड़िथाए, संपूर्ण पृथ्वी उपरे पड़िथाए, समस्त संसार उपरे एही ग्रहणर प्रभाव पड़िथाए। तेबे एही थरर चंद्रग्रहण समग्र भारत रे दृश्यमान हेबा सहित समस्त ओडिसा रे मध्य दृश्यमान हेबो। एही ग्रहण रे हांडी छाड़ बा पाक निषेध सुनिश्चित करा जिवो। साधारणतः चंद्रग्रहण लागिबार 9 घंटा बा 3 प्रहर पूर्वरु एवं सूर्य पराग लागिबार 12 घंटा बा 4 प्रहर पूर्वरु पाक निषेध बा हांडी छाड़ करा जाई थाए। एही समय को आमे सूतक समय बोली कहि थाउ। जेहेतु एहा चंद्रग्रहण लागिबाकु जाउछि तो 9 घंटा पूर्वरु हांडी छाड़ बा पाक निषेध करा जिवो। तेबे एही चंद्रग्रहणर सूतक समय बा पाक निषेध समय बा हांडी छाड़र समय हेउछि 7 सेप्टेम्बर 2025 रविवार दिन 12:57 रु आरंभ होई राति 1:25 रे शेष हेबो। एही समय मतिरे संपूर्ण भाबरे देवनीति, भोजन निषेध एवं रंधन कार्य को संपूर्ण भाबरे बारण करा जायछि। तो आपण माने 7 सेप्टेम्बर रविवार दिन 12:57 पूर्वरु आपण जहा भी किछि खाइबा कथा खाइ नेबे एवं समस्त देवनीति को सारिबा पाई चेष्टा करिवे। किंतु दिन 12:57 परे आपण कोनोसी भी देवनीति करिवे नाही, अन्न भोजन करिवे नाही किंबा रंधन कार्य मध्य आपण करिवे नाही। जेहेतु आमे सनातन धर्म को अवलंबन करूअछे तो समस्त ग्रहणर नीति नियम को पालन करिबा आमर कर्तव्य अटे। ग्रहणर सूतक काल सरिबा परे जाई आपण कोनोसी भी शुभ कार्य करि पारिबे, ईश्वरंकर दर्शन करि पारिबे, संध्या आळती करि पारिबे, देवनीति करि पारिबे। एही सूतक काल शिशु, रोगी लोक एवं वृद्ध मानक पई पालनीय नुहे। तेबे एही ग्रहण लागिबार समय हेउछि बा ग्रहण 7 सेप्टेम्बर 2025 रविवार रात्रि 9:50 रु आरंभ हेबो एवं राति 1:25 रे ग्रहण समाप्त हेबो बा मोक्ष प्राप्ति हेबो।
ଗ୍ରହଣର ଯେଉଁ ପୂର୍ଣ୍ଣ ଗ୍ରାସର ସମୟ ରହୁଛି ତାହା ରାତି 11:01 ରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇ ରାତି 11:42 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିବ। ଗ୍ରହଣ ଗ୍ରାସର ସମାପ୍ତି ହେଉଛି ରାତି 12:23। କିନ୍ତୁ ଗ୍ରହଣର ମୋକ୍ଷର ସମୟ ହେଉଛି ରାତି 1:25। ତେବେ ଗ୍ରହଣର ମୋଟ ସମୟ ସୀମା ବା ଅବଧି 3 ଘଣ୍ଟା 29 ମିନିଟ୍ 25 ସେକେଣ୍ଡ ରହୁଛି। ଏହି 3 ଘଣ୍ଟା 29 ମିନିଟ୍ 25 ସେକେଣ୍ଡର ଗ୍ରହଣ ସମୟରେ ବିଶେଷ କରି ଗର୍ଭବତୀ ମହିଳାମାନେ ଘର ବାହାରକୁ ବାହାରିବା ମନା ଅଟେ। ଗ୍ରହଣ ଦର୍ଶନ କରିବା ମଧ୍ୟ ବାରଣ ଅଟେ। ଯଦି କୌଣସି ନାରୀ ଗର୍ଭବତୀ ଅଟନ୍ତି, ଯଦି ଗ୍ରହଣ ସମୟରେ ସେମାନେ ଗୋଟିଏ ନଡ଼ିଆକୁ ନିଜର କୋଳରେ ଧରି ଶୁଅନ୍ତି ତ ସେମାନଙ୍କୁ ଗର୍ଭଜନିତ କୌଣସି କଷ୍ଟ ହୋଇନଥାଏ। ଏହି ଗ୍ରହଣର କୌଣସି ବି କୁପ୍ରଭାବ ଶିଶୁ ଉପରେ ପଡ଼ିନଥାଏ। ଗର୍ଭସ୍ଥ ଶିଶୁ ଗର୍ଭରେ ସୁରକ୍ଷିତ ରହିଥାଏ। ଜ୍ୟୋତିଷ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଏହି ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣର ପ୍ରଭାବରୁ ଗ୍ରହ ଏବଂ ନକ୍ଷତ୍ର ମାନଙ୍କର ସ୍ଥାନରେ ଏକ ବହୁତ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଯେହେତୁ ଏହା ରାହୁଗ୍ରସ୍ତ ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ଲାଗିବାକୁ ଯାଉଛି ତ ଏହାର ସିଧାସଳଖ ପ୍ରଭାବ ରାଶିଚକ୍ରରେ ଥିବା 12 ଗୋଟି ରାଶିମାନଙ୍କ ଉପରେ ପଡ଼ିବାକୁ ଯାଉଛି ଏବଂ ଗ୍ରହର ଚଳନ କାରଣରୁ କିଛି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନଙ୍କ ଉପରେ ଏହି ଗ୍ରହଣର ଅଶୁଭ ପ୍ରଭାବ ପଡୁଥିବା ହେତୁ ସେମାନେ ଏହି ଗ୍ରହଣ ଦର୍ଶନ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। କିନ୍ତୁ ଆଉ କିଛି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନଙ୍କ ପାଇଁ ଏହି ଗ୍ରହଣ ଶୁଭ ପ୍ରଭାବ ପକାଇବାକୁ ଯାଉଛି। ତେବେ ରାଶି ଚକ୍ରରେ ଥିବା 12 ଗୋଟି ରାଶି ମଧ୍ୟରୁ କେବଳ 8 ଗୋଟି ରାଶି ଏମିତି ଅଛନ୍ତି ଯେଉଁମାନଙ୍କ ଉପରେ ଏହି ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣର ଶୁଭ ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବାକୁ ଯାଉଛି। ଏମାନଙ୍କ ପାଇଁ ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ଦେଖିବା ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ଅଟେ। ସେହି ରାଶି ଗୁଡ଼ିକ ହେଉଛନ୍ତି ମେଷ ରାଶି, ବୃଷ ରାଶି, ମିଥୁନ ରାଶି, ସିଂହ ରାଶି, କନ୍ୟା ରାଶି, ତୁଳା ରାଶି, ମକର ରାଶି ଏବଂ କୁମ୍ଭ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନଙ୍କ ପାଇଁ ଏହି ଗ୍ରହଣ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ରହିବ। ଏହି 8 ଗୋଟି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନେ ଗ୍ରହଣ ଦେଖିବା ଦ୍ୱାରା ଦର୍ଶନ କରିବା ଦ୍ୱାରା ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି କରିବେ ଏବଂ ଆଉ ଯେଉଁ 4ଟି ରାଶି ରହିଲେ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଏହି ଗ୍ରହଣ ଅଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ। ଏମାନଙ୍କୁ ଗ୍ରହଣ ଦେଖିବା ଅଶୁଭ ଅଟେ। ସେହି ରାଶି ଗୁଡ଼ିକ ହେଉଛନ୍ତି କର୍କଟ ରାଶି, ବିଛା ରାଶି, ଧନୁ ରାଶି ଏବଂ ମୀନ ରାଶି। ଏହି 4 ଗୋଟି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନଙ୍କ ପାଇଁ ଗ୍ରହଣ ଦେଖିବା ଅଶୁଭପ୍ରଦ ଅଟେ। ଏହି 4 ଗୋଟି ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ ମାନେ ପ୍ରଭୁ ଶିବ ଶଙ୍କରଙ୍କର ଆରାଧନା କରନ୍ତୁ ଏବଂ ମହାମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ ମନ୍ତ୍ରର ପାଠ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କୁ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ହେଉଛି ଏହି ଦିନ ଖୁଦୁରୁକୁଣୀ ଓଷାର ଶେଷ ପାଳି ମଧ୍ୟ ପଡୁଛି। ଏହି ଦିନ ଭାଗବତ ଜନ୍ମ ମଧ୍ୟ ପଡୁଛି। ତ ଆପଣ ଏହି ଦିନ ଖୁଦୁରୁକୁଣୀ ଓଷା କିପରି କରିବେ? ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଖୁଦୁରୁକୁଣୀ ଓଷା ରାତିରେ ପାଳନ କରାଯାଇଥାଏ। ଏହି ଦିନ ରାତ୍ରି ସମୟରେ ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ଲାଗୁଥିବାରୁ ଏହି ଦିନ ଖୁଦୁରୁକୁଣୀ ଓଷା ପାଳନ କରାଯିବ ନାହିଁ। ତ ଖୁଦୁରୁକୁଣୀ ଓଷାର ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ଆପଣ ପୂର୍ବ ରବିବାର ଦିନ କରିପାରିବେ। ଅର୍ଥାତ୍ 31 ଅଗଷ୍ଟ ରବିବାର ଦିନ ଖୁଦୁରୁକୁଣୀ ଓଷାର ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ଆପଣଙ୍କୁ ଅନୁରୋଧ। ଆପଣ 31 ଅଗଷ୍ଟ ରବିବାର ଦିନ ଖୁଦୁରୁକୁଣୀ ଓଷାକୁ ସାରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ବନ୍ଧୁମାନେ, ଏହି ଗ୍ରହଣ ସମୟ ଗର୍ଭବତୀ ମହିଳାମାନଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଅଧିକ ଅଶୁଭ ହୋଇଥିବା କାରଣରୁ ବହୁତ ସମ୍ବେଦନଶୀଳ ହୋଇଥିବାରୁ ସେମାନଙ୍କୁ ସାବଧାନ ରହିବା ସହିତ ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ଦେଖିବାକୁ ମଧ୍ୟ ବାରଣ କରାଯାଇଛି। ଗ୍ରହଣ ଲାଗିବା ସମୟରେ ଗର୍ଭବତୀ ମହିଳାମାନେ କୌଣସି କଟାକଟି କରିବା କିମ୍ବା କପଡ଼ା ଆଦି ସିଲେଇ କରିବା ବାରଣ ଅଟେ। ନଚେତ୍ ଏହାର ସିଧାସଳଖ ପ୍ରଭାବ ଆପଣଙ୍କର ଗର୍ଭସ୍ଥ ଶିଶୁ ଉପରେ ପଡ଼ିବ। ଏହା ସହିତ ଗ୍ରହଣ ଲାଗୁଥିବା ସମୟରେ ଗର୍ଭବତୀ ମହିଳାମାନେ କେବେ ବି କଳା ରଙ୍ଗର ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହାଛଡା ଆପଣ ବାହାରକୁ ମଧ୍ୟ ବାହାରନ୍ତୁ ନାହିଁ। ଝରକା କବାଟ ବନ୍ଦ କରି ରଖନ୍ତୁ। ଚନ୍ଦ୍ରଗ୍ରହଣ ସମୟରେ ଯଦି ଚନ୍ଦ୍ରଙ୍କର ଛାୟା କୌଣସି ଗର୍ଭବତୀ ମହିଳାଙ୍କ ଉପରେ ପଡ଼ିଯାଏ ତେବେ ତାଙ୍କର ଗର୍ଭର ପ୍ରଥମ ଶିଶୁକୁ ଶାରୀରିକ ଦୋଷ ଲାଗିଥାଏ, ଯାହା ଭବିଷ୍ୟତରେ ବହୁତ ବଡ଼ ସମସ୍ୟା ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରିଥାଏ। ତେଣୁ ଗର୍ଭବତୀ ମହିଳାମାନେ ଏହି ସମୟରେ ବାହାରକୁ ବାହାରନ୍ତୁ ନାହିଁ। ଜ୍ୟୋତିଷ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଏହି ସମୟ ସୀମା ମଧ୍ୟରେ କେତେକ କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ମଧ୍ୟ ବାରଣ କରାଯାଇଛି। ପ୍ରଥମ କାର୍ଯ୍ୟ ହେଉଛି ଖାଦ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା। ଏହି ସମୟରେ ଖାଦ୍ୟ ରନ୍ଧନ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ।
चंद्र ग्रहण समय खाद्य पदार्थ रोषेई करने को संपूर्ण रूप से मना करा जायछि कारण एही समय रंधा जाइथिबा खाद्य अशुद्ध होइथाय अर्थात विष सम होइथाय। एथिपाई आपण चंद्र ग्रहण लागुथिबा समय रोषेई कार्य करंतु नाही। द्वितीय रे चंद्र ग्रहण समय आपण भोजन करंतु नाही। एही समय रंधा होइथिबा खाद्य ग्रहण करिबा संपूर्ण भाबरे निषेध अटे। ज्योतिष शास्त्र मतरे चंद्र ग्रहण समय रंधा होइथिबा खाद्य खाइबा द्वारा यह आपणक शरीर उपरे अनेक कुप्रभाव पकाई थाए। तेणु चंद्र ग्रहण समय आपण सुखिला खाद्य बा फलमूल इत्यादि खाई परिबे। चंद्र ग्रहण समय कोनोसी भी शुभ कार्य करंतु नाही किंबा कोनोसी शुभ कार्य करिबा पई मध्ये आपण आलोचना करंतु नाही। एहा द्वारा चतुर्थ रे चंद्र ग्रहण समय देवी देवतांकर पूजा करिबा संपूर्ण भाबरे निषेध अटे। चंद्र ग्रहण समय कोनोसी पूजा आरती करिबा मना। एमिति करिबा द्वारा गृह रे दारिद्र्यता लागि रही थाए। तेणु चंद्र ग्रहण समय आपण ठाकुर पूजा केबे भी करंतु नाही। एही समय आपण ठाकुर घर को संपूर्ण भाबरे बंद करी रखंतु। चंद्र ग्रहण समय अन्नदान करबाको अत्यंत पुण्य कार्य बोली माना जाय थाए। एपरि कुहा जाय कि चंद्र ग्रहण समय अन्नदान कले शरीर रे कोनोसी रोग रही न थाए। ग्रहण शेष हेबा परे स्नान करिबा एवं पिंधिथिबा वस्त्र को धोई नेबा उचित होई थाए। चंद्र ग्रहण सरिबा परे एवं स्नान करि सारिबा परे संपूर्ण घर सारा गंगा जल सिंचन करी घर को पवित्र करि नेबा उचित। एहा परे शुद्ध मनरे रंधन कार्य करी कोनोसी दरिद्र व्यक्ति को किछि अर्थ दान करिबा उचित। आपणकर मंगल हेबो। आपणकर समस्त पाप मध्य क्षय होई जिवो। चंद्र ग्रहण समय आपण भगवानकर माला जप करंतु। एहा द्वारा ग्रहणर कोनोसी भी खराब प्रभाव आपणक उपरे पड़िबो नाही। चंद्र ग्रहण समय आपण केबे मध्य शारीरिक संपर्क रखंतु नाही। एही समय नकारात्मक शक्ति मानकर प्रभाव अधिक रहितिबा हेतु आपण निजर स्वामी बा स्त्री को ठारू शारीरिक संपर्क ठारू दूरे रहंतु। केबे हेले मध्य आपण शारीरिक संपर्क रखंतु नाही। एहाकु संपूर्ण भाबरे अशुभ माना जाय थाए। एहा द्वारा आपणकर संपर्क रे फाट मध्य सृष्टि होई थाए। एहार कुप्रभाव आपणकर संतान मानक उपरे मध्य पड़ी पारे। एही समय अर्थात चंद्र ग्रहण समय गछ काटिबा गछ लगाइबा गछ को स्पर्श करिबा मध्य अनुचित अटे। एहा व्यतीत चंद्र ग्रहण समय आपण कहा सहित जुक्ति तर्क कଳି झगड़ा मध्य करंतु नाही। काहाकू कोनोसी कटु कथा कहंतु नाही। तो बंधु माने वीडियोटी जदि आपण मानकु भलो लागि थाए तो वीडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि देबे एवं कमेंट बॉक्स रे जय श्री जगन्नाथ जय मां लक्ष्मी निश्चय लिखि।